तो राम राम जी सारे ने, स्वागत है थारा साक्षी मोरवाड़ व्लॉग्स में। तो हमने कर दी है व्लॉग की स्टार्टिंग। इब तम लोग सोचते होगे कि या व्लॉग ना स्टार्टिंग स्टार्टिंग में हांसे क्यों थी। तो मैं बताऊंगी तमने मैं क्यों हांसूं थी। हांसूं मैं नू थी, अक भाई कोई भी काम स्टार्ट करे, सबसे पहला हांसे, हंस के चालू करे तो काम बढ़िया होगा, बढ़िया मन रहेगा, बढ़िया मन तै हम काम ने चालू करेंगे तो पूरा दिन बढ़िया रहेगा। अर इब जुकर थम हो, मान लो थम पूरे छो में हो, थारी किसी के लड़ाई हुई है और बाई चांस थारे मेरे व्लॉग पर हाथ लग गया और व्लॉग में बड़ते ही सबसे पहला स्माइल दिखी, चाहे मेरी अच्छी हो चाहे भुंडी हो, तो मन तो एक वो खुश सा होवे ही है। दूसरे आदमी नू देखते हंसते या भाई यो हंसण लग रहा है, तो ऑटोमेटिकली मुंह पर अपने आप स्माइल नी आ जा है। तो थम भी राजी रहो और हम भी राजी रहेंगे और दोनों मिलके मेरा व्लॉग देखो। इब चलो देखते हैं घर में क्या हो रहा है। यार वामिका सोण लाग रही है, मेरी माँ ने यार नवा धवा के सवा दी है। देखो कितनी क्यूट लाग रही है। ये चल मेरी माँ धोरै। अरे मेरी मम्मी ने रोटियां की तैयारी कर दी है। मी के बनाने लग रही है? मेथी की रोटी। फिर मैं खाऊंगी सबसे पहले रोटी। मेरी माँ बनाने लग रही है आज मेथी की रोटी। ओ, पनीर की भुर्जी बना रही है आज तो मेरी माँ ने। देखो मेरा लंच, यह है पनीर की भुर्जी, यह है दही, और माँ सारी दिन से रोटी दे दे, भूख लग रही कति करड़ी। एक मिलती हूँ मैं ठंडा रोटी खाकर। देखो गाइस, उठ ली है वामिका। अर इब या नू चाह री है अक मैं इन्हें पूरा वर्ल्ड टूर करवा ल्याऊं। क्यूकर हंडाऊं मैं इसने इतने जाडे में? इब तो खैर नू मान लो घाम लिकड़ रहा है, पर या रात ने हमारी गेला नुए करे है, पूरी रात रात नहीं सोती है। देखो, देखो, कर लखाओ, देख। क्यों वामिका? हंस के दिखा दे एक बे, हंस के दिखा दे। इब कति नहीं हंसे यार, पाछे पाछे हंसेगी। मेरे बल्ले खरे, मेरे बल्ले खरे। चौंधा आवे है प्रेम पे। देखो भाई, मैं इसने लेके बैठ गई हूँ। और देखिए इसका क्या हो रहा है। ले लूं, खड़ी होकर, खड़ी होकर ले लूं। आय हाय, ले। बस ये ठीक। इन्हें नू घुमाए जाओ भाई, ये नू रह के राजी है। नू इन्हें एक हाथ में बैठाए रहो और इसने पूरी दुनिया दिखाए जाओ नू। राड़ो, हैं? इतनी राड़ गिरनी जरूरी है? ए राड़ो, देखो। इब लेण जागी या, इब आध घंटे में हम लेण जाएंगे छबीर ने स्कूल में तै, उनकी छुट्टी होने वाली है, फिर हम उन्हें स्कूल में तै लेके आवांगे। है ना वामिका? हंस के दिखा दे एक बार। नहीं हंसे। चौम हो रही है कति करड़ी, देखो। ले मी, ले, ले भी ने। तो भाई कई देर रो रा के इसने अपनी बात मेरे धोरै मनवाई ली, अक मैं इसने बाहर घुमा के ल्याऊं। इब या मेरी गेला बाहर घूमण जा है, इस मारे या इतनी राजी हो रही, हरकत ही चुप हो रही है। या मेरी गेला जा है लड्डू गोलू होर ने स्कूल में लेने, उस दौरान इसकी घुमाई भी हो जाएगी। नींद आवे इसने कति करड़ी, पर बाहर घूमण का इतना क्रेज हो रहा है इसका कति, अक बस इसने बाहर घुमाए जाओ पूरे दिन। ये देखो इसकी शक्ल देखो, इतनी भोली सूरत बना के मत ठग्या कर तू हमने। आई बात समझ में? चल, यो इतने सारे टॉयज किसने खिंडाए हैं? कित गया? देखो भाई, ये बैठा आर्टिस्ट है, इसने इतने सारे खिलौने खिंडा रखे हैं बाहर। देखो, के हाल मचा रखा है इसने घर का। के करे है रसोई में बैठ के? के करे नव्यांश? रोटी सब्जी बनवावे है? बनवा ले। चाची ने कहा, शकल तो ठीक कर ले, जुकाम हो रहा है इसका। भाई, मैं अपनी मम्मी गेला जा रही थी इन दोनों ने स्कूल में तै लेण। तै होया के मैं अर मेरी माँ गाल तै बाहर लिकड़े थे अपनी तै। तै हमने एक इसा पागल आदमी फेटा, वो भाई इसा लागै था ज्यूकर 100 दिन तै नहा नहीं रहा। ना उके बाल भी इतने भूंडे हो रहे, कति बात बन रही थी उके बालां की, कति भाई लत्ते भी इतने भूंडे मैले और कति पागल सा लागै था। और हाथ में ले रहा था डंडे, मतलब एक डंडा ले रहा था पर पूरा भारा डंडा ले रहा था। अर तो वो हम लिकड़े थे अपनी गली में तै, तो वो आगे तै आण लाग रहा था। तै हमने, मेरी मम्मी ने बोली, "चल रास्ता काट ले।" तो बीच गाड़ी जाती तो हमने रोड क्रॉस कर लिया, हम परली साइड हो लिए, रोड की दूसरी साइड हम चलण लागे। उसने, वो आगे ती गया, वो आवै था नून तै और हम नून नै जावैं थे। उसने मतलब वो आगे ती गया हमने दिखाण खातर, फिर वो हमारे पीछे पीछे उल्टा आ लिया उस बात तै। और फिर उसके बाद हम आगे आगे गए भाई, हम इनके स्कूल के रास्ते पर चढ़ण हो रहे थे कति, मतलब थोड़ा सा घर तै थोड़ा सा दूर पड़ा है इनका स्कूल। और तो हम गए स्कूल में, स्कूल के रास्ते में थे हम, तो हमारे पाछे पाछे हो रहा। हमने कम तै कम भी दो बार रोड क्रॉस कर करके अपनी साइड चेंज करी। हम जितनी बार भी रोड क्रॉस करें, जितनी बार भी हम अपनी साइड चेंज करें, वो हमारी गेला गेला करे। और तो मैंने अपनी मम्मी तै कही, "थोड़ी देर रुक जा, खड़ी हो जा एक जगह, फिर देखेंगे, वो साइड में लिकड़ गया तो ठीक सै।" तो भाई वो डंडा ले रहा और मतलब हम खड़े हो गए, एक छोले भटूरे की दुकान है, उसके आगे खड़े हो गए, हमारे जानकार ही हैं वे, वो दुकान के आगे खड़े हो गए हम। तो कति साइड में लिकड़या, कति मतलब दुकान कति साइड में होया करै रोड के, तो वो रोड के कति भीतर ने दुकान में लिकड़या, वो आगे लिकड़ गया। फिर हमने छोटा रास्ता ले लिया, हमने सोचा चल आड़े के चाल पड़ेंगे। अर तै हम भाई फिर चालण लागे, मैं कहा चल लेट हो जाएंगे ना, तो फिर हम गए। फिर भाई कति जो मतलब आगे नै जाकर एक रास्ता और आवै आगे तै, तो वो उड़े तै भी लिकड़ आया। फिर मैं सोची भाई कि मैंने तो मैं घाट बाध है, फिर नू है तो बालकां की छुट्टी छाट्टी हो रही थी, तो वो किते किंघा नै और लिकड़ गया। पर अगर थमने भी अपने आसपास नू दिखे अक भाई, हाँ, इस आदमी तै हमने खतरा हो सके है, तो डरियो मतना। अर किसी सुनसान जगह पर तो मत लिकड़ियो। थमने मैं या राय दूँ हूँ। इब तो मैं अर मेरी माँ थे गेला, यूजुअली तो मैं उन्हें एकली लेण जाया करूँ, पर आज मेरी माँ नू बोली कि मैं चालूँगी गेला, और जब मैं एकली होती तो मैं डर ए जाती सही में, क्योंकि भाई पागल है, चल कोई बात ना, पागल मान ली, पागल था वो, लिकड़ गया साइड में गया, पर वो हाथ में डंडा भी ले रहा था। और भाई पागल आदमी का किम्मे ना बेरा होता, के बेरा वो डंडे ने मेरे सर में मार दे, और फिर म्हारे घर क्यां तै बेरा भी ना लागे। अरे भाई, आदमियां का तमने बेरा है, कोई किसी ने आजकल इतना छुटवाता कोन्या, सब अपने फोनां में वीडियो बनाण लाग जा फोन लिकाड़ के। तो मैं बस थमने इतना ही कहना चाहूँ हूँ, सतर्क रहियो। और जो छोरी हैं भाई, जो मेरी एज की हैं, वे थोड़ा ध्यान रखा करो कि म्हारे आसपास किसे आदमी चाल रहे हैं, कौन है, के ना है, तो ध्यान रखना चाहिए। देखो गाइस, इब मैं थमने परंपरा, प्रतिष्ठा और अनुशासन का एक उदाहरण दूं। म्हारी 4 बजे आली चा भाई यार रोज बनाया करै इस टाइम पे। थारी बनती होगी, जिनके बनती हो कमेंट करके बता दियो, जिनके सांझ ने रोज 4 बजे चा बन ले। ते इब बनाऊँ मैं चा, फिर चा पी के, और आज हमने प्लान बनाया है कि हम जावांगे बाहर घूमण, मतलब खेत खात कान्या। वो तो हम रहवां हैं आड़े शहर में, तो इतने बाहर नू खेत खाता कान्या नू जा ना जाता, पर आज मैंने जिद करके मेरी माँ तै, मखा ना आज तो हम घूम के आवांगे, तो मेरी माँ ने भी हाँ भर दी, ठीक सै तो चाल पड़ूंगी, तो आज हम उड़ै जावांगे। और फिर तुमने मैं म्हारे कान्ही के खेत दिखाऊंगी, उन तो तुमने देख लिए होंगे, पर आज हम बाहर घूमण जावांगे तो तुमने वो भी दिखाऊंगी। देर पहले म्हारे घर में कति कलेश माच रहा था, इन्ने मचा रखा था रो रो आके। अरे ये भी कह देखो, एक वे करी मम्मी फोन टीवी कान्या, ये भी कह मिट्ठू मिट्ठू चला दिया हमने। देखो ये भी इसकी बात सुनो, के बोल रही हो मिट्ठू मिट्ठू? स्माइल देख रहे हो छोरी की मुंह की? हाँ। के बोला तूने यो? काकू के बोला है मिट्ठू? काकू। देख लो भाई, छोटे छोटे बालकां ने बेरा पाट जाए। अब हमने के देखना है, के ना देखना, के पसंद। और इसके अलावा या कुछ देखती भी नहीं है। जा हम एक दूसरी पोएम लगा दें ना, या फिर कलेश तार देगी। हाँ। अरे। चुके हैं बाहर घूमने ते ही। अड़ै देखो कितना खात पड़ा है हमारे अड़ै खेतां कै ना। देखो उड़ै सरसम बू री है, कितने खेत। ये आगे आगे मेरी मम्मी चल रही है, इसने देख लो, या कितनी राजी हो रही है बैठ के। देखो कितनी खाद पड़ी, गोबर है यो, ये गोबर की खाद बनाया करें खेतां में गेरण ते। देखो ये सरसम बू री है। और घूमने आए तो फायदा हुआ, 20 रुपए का लहसुन तो ले लिया। लहसुन तो लहसुन, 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 लहसुन। अरे भाई, मेरी माँ घर ना लहसुन खत्म हो रहा था, मेरी माँ स्पेशली नू आई है। अक गली में तो कोई सब्जी आला आवे है, पर वो लहसुन ना ले जाता। तो मेरी माँ स्पेशली अड़ै म्हारी गेल नू आई थी कि राह में कोई लहसुन आला मिल गया तो लहसुन मिल जाएगा। मेरी माँ ने लहसुन भी मिल गया है। देखो। और देख, लड्डू का 20 रुपए पैसे ले रहे तो चीज नहीं दिलाई और लहसुन खरीद लिया। ये क्या बोल रहे हो? देखो, गेहूं भी बूगे हैं गाइस। वो झूला तो जा लिया, और है, कौन है? कोना लाग रहे झूले झाले, चलो आगे ने। शनि मंदिर हो गए हो, शनि बाजार का हो रहा, कौन है वो झूले? कौन है कि देखो कितने झूले ना दिख रहे हमने तो। देखो गाइस, जो खेत यार स्पेशल है, इसमें बहुत सारे फूल लाग्या करें। देखो ये छोटे छोटे है ना फूलां के पौधे लाग रहे हैं इनमें, जड़ा बहुत सारे फूल लाग्या करें। भाई, अड़ै नजफगढ़ में फूलां का भी बहुत करड़ा व्यापार चल रहा है, तो लोग खेतां में फूल भी बोवे हैं अड़ै। देखो, आगे तो दिखते होंगे, देखो आगे ने ये फूलां के पेड़ लाग रहे हैं, ये जो हरे हरे दिख लाग रहे हैं ना सामने, ये वाले, ये फूलां के पेड़ हैं। क्या हो गया दादी? इसने कर दिया काम लड्डू ने। इनकी भाई ये बहुत करड़ी दिक्कत है, ये की गलत किधर चली जाएंगी ना, तो ना अगले का जूता जरूर काटेंगी, चप्पल दाब के, चाहे जूता दाबेंगी और चाहे चप्पल। और फिर आप अगले का वेट भी नहीं करा इतना कि भाई कोई अपना जूता दोबारा तो पहन रहा है तो उसका वेट कर ले हम। चीकू तो मजा आ रहा है। देखो। चीकू नु मजा आ रहा है, देख। और सब तो तीन जो है या कर रही है। देखो गाइस। ये हुआ है जिंदगी के मजे। या कती आराम ते सोगी, हांडती हांडती, देखती देखती पूरा एंजॉय करके सोई है। ये देखियो के दादी, पेडे के बांध दी थी, आज पे उठ लेगी। देखो यार, एक नंबर का है कती घूमण का ना यार, इतने ट्रैफिक ट्रूफिक चलते कती, बालक से आराम ते खेलो, क्यूकरे क्यूकरा मौज करो। आगे ने खेत ख्यात है कती, तड़के तड़के आओ तो भाई फ्रेश हवा मिलेगी सी, अपना घूम कर जाना चाहिए। मैं तो आया करूँगी कल तक मेरी दादी गेला, पर कल मेरी दादी की तो काम जाओगी। एकले भाई किते जाते कोना हम, अपने मम्मी पापा गेला या दादा दादी गेला जाया करें। परसों आइए, परसों बुधवार। चल ए मारो रेस भी, भाजो। नहीं, कल भी हम मम्मा के साथ ठीक है, आएंगे। हम ठीक है, तो भाजो ही चलो। भाजेंगे नहीं, अगर कल आए नहीं तो। मत भाजे, चल। देखो, सारे किते के सरसम बो रखी है। देख, ये उल्टे कट्टे हैं। कौन से? ये उल्टे कट्टे। देखो गाइस, कितना बढ़िया सनसेट है आड़े कती। कैमरे में इतना क्लियर दिखता कोना, पर अच्छा हो गया लल्लू राम है। क्या हो जाते हैं? देखो। देख, बड़े हो के पक्के ये हो जाएंगे। उतारना बड़ा मुश्किल हो जाए। चुभ जाएगी। हम इन पे खेल रहे हैं। हैं, कैसे? कैसे? किसी की इतनी हिम्मत नहीं को भाई, मन्ने इतने दिन पाछे, मतलब कि 3-4 साल हो गए, मन्ने ईब भैंस देखी है। जब मैं गाम में रहा करती, जब तो हम भी डांगर राख्या करते, इब तो म्हारे घर क्यां ने भी डांगर राखणे छोड़ दिए। देखो भाई, पपीते का पेड़ के था, छोटे छोटे। देखो कितने छोटे छोटे पपीते, दिखाऊं भाई थमने। देखो, ये छोटे छोटे पपीते हैं। कौन है? वापस चलो तो। आगे ना रास्ता कोना भाई, माटी पड़ी है, तो आगे ना हम जा ना सकते। यार, मैं अपनी दादी गेला भाई पिछले साल आई थी इस जगह पे। अरे हाँ, दादी के। डेली की शाम की रूटीन बना लो और सुबह 8 बजे। हाँ। 8 बजे। फिर आप लेके आओगे हमने, देख लेता वहाँ ना। देखो भाई, कति एक नंबर का सनसेट है, आड़े कति एक नंबर का दिखे है। देखो, बालक भी बैठे पूरा एंजॉय करेंगे भाई। चलो, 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 चलो। याड़े मैं अपनी दादी गेला, मैं, लड्डू और गोलू पिछले साल आए थे, जब ती तो वामिका ना हुई थी। साक्षी? हाँ। हो ना, न्यू कहा, अच्छा, सच में जा रही है क्या तुम? पापा के लिए कर दिया। हाँ। मम्मी, ये किसके फूल है? ते भाई, हाँ, मैं आड़े पिछले साल आए थे अपनी दादी गेला। एक नंबर की जगह लगी हमने, फिर हमने थोड़ा टाइम सा ना लग गया, ते इब हम रेगुलर कराया करेंगे रोज की रोज, मॉर्निंग वॉक और इवनिंग वॉक दोनों, जिससे वामिका का भी स्वास्थ्य सही रहेगा, इसने तड़के सांझ दोनों घूमण मिल जाएगा, तो ये इतनी रो भी ना गी। या भाई घर ते बाहर लिकड़न के मारे कति पूरी रोए जा। इसने बस कोई पूरे दिन हंडाण वाला चाहिए, या भूखी भी रह सके है कति। देखो। भूखी नहीं है, दूध पी के आ रखी है। दे ना एक बार इसकी किसी देखो। लेने दो। एक बार इसकी याड़े ये प्लाट कट रहे हैं। एक बार किसी लेने दो इसकी। के, क्यों ना? देखो एक बार। ले, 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 ले। बस, बस, उठ जाएगी या। उठ जाएगी फिर, या फिर रोगी, सूती। गिया कोना या। भाई, अड़े न्यारे न्यारे डाल के फूल लाग रहे हैं, तो मेरी दादी म्हारे ते इन्फॉर्मेशन देती चाल रही है अक ये भी शिव जी पे चढ़ा करे, ये भी शिव जी पे चढ़ा करे। भाई, मेरी दादी बहुत करड़ी भगतनी है, ये बहुत पूजा पाठ करे है। देखो, इन ते नई नई चीज बताती चाल रही है। देखो गाइस, कितनी बड़ी सूल है, चाहे इन ते सूट सीम लो। चल बेटी, आजा, लग जाएगी चीकू। चाले, ओले काम करने जरूरी थे ना भाई, इसका जी कती नहीं लागे ओले काम करने में। बना करे काम करे बना। भाई, हम जा रहे हैं अपने घर में, क्योंकि वामिका सो गई है और इसने कई देर थी भी सो गई, ते नू ना रख सकते बेल्ट में। ते इब हम तक आज तक घर में पहुंचने की तैयारी कर रहे हैं। इब हम अपने घर जा रहे हैं, जान लग रहे हैं। इब मैं तुमने मिलूंगी घर में पहुंच के। हम आ लिए हैं, इब करवाऊंगी मैं इनके स्कूल का काम। देखो गाइस, ये इब 3-4 घंटा बना है, तो उठण ना दे मन्ने, क्योंकि ये 3-4 घंटा बना काम मना करे अपना। कति आराम आराम तो करेंगे, पूरे 10 बजा देंगे काम करने में ही। व्लॉग अच्छा लगे हो तो चैनल ने सब्सक्राइब करियो, वीडियो ने लाइक करियो और कमेंट भी करियो। बाय।